राम राम सभी मित्रों को राम राम। मैं आपके बीच भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर। वैसे आप सब सज्जन लोग जाणो ही हो, तो थोड़ा सा भजन बाणी आपके बीच, देखते हैं पहले कौन जुड़ता है। और जो जो मित्र जुड़ेंगे, शेयर कर देना अपने अपने ग्रुपों में, कहने की जरूरत राखना मत, स्टार भेजना, जो भी सज्जन, देखते हैं पहले कौन है। राम राम सभी को। मित्रों, अपने अपने ग्रुप में हम शेयर कर दो। राम राम सभी सज्जनों को, राम राम, राम राम, राम राम। क्या बात है। सिंगर राजू जी सैन, जय हो राजू जी। सुनील जी जानी साहब राम राम, कैसे हो? कानाराम जी प्रजापत, चीमाराम जी माली साहब राम राम, कैसे हो चीमाराम जी? राम राम, राम राम, सभी सज्जनों को राम राम। राज बेनीवाल, जय हो भाई। राजू भाई, सब ग्रुप में शेयर कर दो। रेखा राम जी, मनोज जी जांगू, राज बेनीवाल ओशियन, मेरे अजीज मित्र, ओशिया की पावन धरती खाबड़ा गांव, हेमसा गोरछिया देवानगर, भागुराम जी, मांगाराम, मांगा सिंह जी, निम्बाराम जी सियाग टेना, दीपिका जी चौधरी बाड़मेर की धरती से, जय हो दीपिका जी, बहुत बहुत धन्यवाद। जयपाल जी जाट, मुकेश सिंह जी राजपुरोहित, मूलाराम जी लोल, राम प्रकाश जी डूकिया, जैमी जोशी, जगदीश जी चौधरी, रेखा राम जी प्रजापत, लीला राम जी मैया, जय श्री कृष्णा, हेमाराम जी गागड़, बुधाराम जी खोजा, कृष्णा मोबाइल सेंटर पाली, भियाराम जी जाखड़ उटाम्बर, नारायण जी तरड़, संगाराम जी बिश्नोई, रमेश जी गौड़ बुंडेल, कल नागौर आओगे क्या? बिल्कुल आएंगे साहब। पुखराज जी, दीपिका जी, कांई काम है रमेश जी बताओ। नारायण राम जी, सुगना राम जी, प्रेमा राम जी, बेड़े केश चौधरी जाट, त्रिलोक चंद जी सिद्ध, राम राम सिद्ध, बबलू से जय हो। रमेश जी, त्रिलोक जी सिद्ध, पवन जी राम राम, सुनील जी जानी, सभी मित्रों को राम राम, नारायण जी तरड़, सभी मित्र अपने अपने ग्रुपों में शेयर कर देना। बोलो गजानंद महाराज की। सबके कमेंट पढ़ता रहूंगा, आप शेयर करते रहियो और भजन सुनता रहियो। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरणों में शीश। ज्ञान भगति मोई दीजिए, दाता कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु सब मंगलन रो मूल। ज्ञान नैनता सूं खुले, मिटे सकल भवसूल। चित शुद्ध कर दीजिए, मेरी चंचलता मिट जाए। प्रभु अपने निज रूप में लीजो मोई बसाय। सभी सज्जनों को बहुत बहुत धन्यवाद, आपने शेयर किया, आपके माता पिता को धन्यवाद, आपकी कर्म भूमि को। भगवान से प्रार्थना करता हूँ आपके घर में सुख शांति बण्योड़ी रहे। प्रेम से सत्संग सुनना सभी, बीच में छोड़ के कोई मत जाना। धूप खेऊं ने अगरबत्ती म्हारे राम सभा में। ये आप पधारो गणपति निज मिंदरिया में। ये आप पधारो गणपति। ये ब्रह्मा पधारो म्हारे विष्णु जी आवो राम। ये संगड़ा में लावो सुरसती म्हारे राम सभा में। आप पधारो गणपति निज मिंदरिया में। हे रमता पधारो गणपति हे। जय हो, सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद। हे शिव जी पधारो संगे नांदिये ने लईजो राम। हे संगड़ा में लावो पार्वती मारे आंगणिया में। हे आप ही पधारो गणपति निज मिंदरिया में। हे रमता पधारो गणपति हे। बोलो गजानन जी महाराज की। सभी सज्जनों को बहुत बहुत धन्यवाद। मैं भजन गायक हरसुख लटियाल, आप सब जना जाणो ही हो। मैं आपके जन्मभूमि, कर्मभूमि, आपके माता पिता को धन्यवाद देता हूं। आपने शेयर करके 400 के लगभग पहुंचा दिया। और जो भी सज्जन लेट जुड़े हैं वो भी कृपया आपने अपने ग्रुपों में शेयर कर दो। बहुत अच्छे भजन सुनाऊंगा आपको। महापुरुषों ने लिखा सज्जना के राम नाम री लूट है, लूट सके तो लूट, और अंत समय पिछतावेलो जद थारो प्राण जावेलो छूट। राम नाम भज्यो नी, करियो ना हरि से हेत, अब पिछताए काई हुए बंदा, थारो चिड़िया चुग गई खेत। क्योंकि आ सत्संग मिलना बड़ा दुर्लभ है। फेसबुक पर आपां घणी चीजां देखां, लेकिन संत महापुरुषां का ये भजन और ये बाणी हरेक के बस रो होतो कोनी। संसार में आया हां, महापुरुष आपां ने समझायो के भाई भगवान को भजन करो। आपां आर अठ सज्जना रिप्यो पैसो कमावां, लेकिन भगवान ने मत भूलो। कोई बात नहीं, आप धंधो करो, जेड़ो आपां कर्म करां बेसो फल आपां ने भोगणो ही है। लेकिन सज्जना, जिंदगी जब तक रेवेली, फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। ओ प्रेम राम जी के प्रति, संत महापुरुषां के प्रति, क्योंकि सज्जना ऐसे ऐसे संत, ऐसे ऐसे महापुरुष हुए जिन्होंने इस संसार में मृत्यु लोक में आकर जीवों का कल्याण किया। संत महापुरुषों की बात आवे तो खेड़ापा के अंदर रामदास जी संत हुए थे। रामसनेही संप्रदाय के अंदर रामदास जी का जन्म भारत के अंदर जोधपुर जिले के अंदर ओसियां के कने भीकम कोर मेघवाल जाति का संत हा, लेकिन जाति कुल रो कारण नहीं, सिंवरे जगा रो साईं, और सिंवर सिंवर निर्भय भया, भगवान प्रगट्या ई देह रे मांई। सज्जना, आपां करां जको और अर भगवान करे जको और हुया करे। क्योंकि आपां होचां के काले बो काम कर लियां, काले बो काम कर लियां, लेकिन सज्जना आपां रे करियोड़ो कीं कोन वे, करे भगवान बो हुया करे। क्योंकि संतों ने लिखा ना, नर चिंती धरी रेवे हरि चिंती तत्काल, बलि जातो सरग में भगवान ने भेज दिया पताल। नर चिंती धरी रेवे हरि चिंती तत्काल, बलि जातो सरग में लेकिन भगवान ने भेज दिया पताल। तो सज्जना, आपां रे करियोड़ो कीं नहीं वे, करे भगवान बो हुया करे। तो छोटा छोटा युवा पीढ़ी मेरे साथ काफी जुड़ चुकी है, काफी युवा पीढ़ी ने शेयर भी किया। मैं आपको बहुत बहुत धन्यवाद करता हूं। आप और भी ज्यादा से ज्यादा शेयर करो, बहुत अच्छे अच्छे भजन आपको सुनाऊंगा। क्योंकि सज्जना, आप युवा पीढ़ी को जागरूक होने की जरूरत ज्यादा है। युवा पीढ़ी जागरूक हुई तो ही सज्जना आपां रो सनातन धर्म मजबूत रही। और सनातन धर्म आपां रे हिंदू धर्म ने मजबूत राखण वास्ते आपां ने जागरूक होने री आज जरूरत है। और युवा पीढ़ी ईमानदारी से हमारे सनातन धर्म के प्रति, क्योंकि सज्जना ईमानदारी हूं सब कुछ हुया करे। करो आछी करो बुरी विचारो नाई, कसर पड़े जेड़ी करो मती ओछी उम्र के माई, के कीकर? क्योंकि आप ध्यान लगा सुण जाए, ई आपां ने छोटी कहानी हूँ काफी कुछ सीखने को मिली। खासकर युवा पीढ़ी ने, छोटा टाबरां ने आ चीज सिखाओ के काई कल गुरु पूर्णिमा भी हुए, लेकिन गुरु का शब्द का अर्थ होता है गुरु। गु का मतलब अंधकार, रु का मतलब प्रकाश। आपां रे घट में अज्ञान रूपी अंधेरो, जो भी अंधेरो है, जके रे मायने ज्ञान रूपी ई घट में प्रकाश करे, वो होता है चाहे गुरु। चाहे आपां ने बाजो बजाणो हिका दे, वो भी आपां रो गुरु। आपां ने कोई काम धंधो करणो हिकावे, बे भी आपां रा गुरु। पहला गुरु मात पिता रिज विज का दाता, दूजा गुरु मंछां दाई, गर्भ मांसूं बंधन छुड़ाई। तीजा गुरु ने धरिये नामा, ले ले नाम पुकारे ग्रामा। चौथा गुरु ने शिक्षा दीवी, इण जगत व्यवहार की रचना कीनी। पांचवा गुरु विष्णु ने कीना, ये राम नाम का सुमरण दीना। छठा गुरु ने भरम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक संग जोड़ा। सातवां गुरु सत नाम लखावे, पहुंचा धाम वो जीव बहुरी कोनी आवे। ए सात गुरु है संसार में, सब सतगुरु के आधार। केवे कबीर सुणो भाई संता, हो जावे बेड़ो आपां रो भव से पार। तो गुरु महिमा को पद भी आपने सुणाऊं। गुरु काई चीज हुया करे सजना, आप आ छोटी कहानी सुणो, आंख रे मायने आप ध्यान लगा सुणजो, आंख रे मायने आंसू आ जाए। के कीकर सजना, एक कोई छोटो टाबर हो, स्कूल रे मायने गयो। छोटो टाबर स्कूल रे मायने गयो, क्योंकि टाबर को जन्मदिन हो, जणा माँ कियो रे बेटा, आज थारो जन्मदिन है, आ सोने री अंगूठी तू पैर आंगली रे मायने। अब जणा वो छोटो बच्चो हो जको आंगली रे मायने बा सोने री अंगूठी पैर स्कूल रे मायने गयो। स्कूल रे मायने गयो जणा मास्टर जी लेणो लेण सब बच्चा ने बैठाया और मास्टर जी पढ़ा रिया हा। जणा मास्टर जी कोई कापी रे मायने होमवर्क दियो। जणा वो लड़को बा सोना री अंगूठी काढ़, बा सोने री अंगूठी अड़े ही, जणा मन में विचार करियो, आपां एकर आ सोने री अंगूठी काढ़ और ई बस्ते रे कने रख दां, बाद रे मायने आपां सवाल पूरा करिया रे बाद रे मायने आपां आ अंगूठी ले लेवां। अब वो बच्चो जियां ही कापी रे मायने होमवर्क करण लाग्यो तो सजना बा अंगूठी चोरी होगी। अब बीरी नजर एकदम अंगूठी पर पड़ी तो सजना बा अंगूठी बठे ही कोनी। जणा वो बच्चो जोरों जोरों रोवणे लाग्यो। जणा मास्टर जी पूछ्यो के भाई तू रोवे क्यों है? जणा वो बच्चो कियो, मास्टर जी म्हारे सोने री अंगूठी जकी चोरी होगी, ई कमरे रे मायने बैठा जका टाबरां रे मायने कोई कोई म्हारी ई सोने री अंगूठी जकी चोरी होगी। इतो शब्द कियो, जणा मास्टर जी कियो, भाई चोरी होगी जण तू होने री आ बींटी पैरी क्यों आयो? जणा वो बच्चो कियो, मास्टर जी, पैर तो मैं ई वास्ते आयो, आज म्हारो है जन्मदिन। जणा म्हारी माँ मने कियो, बेटा आज आ अंगूठी पैर जा, जणा मैं आ अंगूठी पैर आयो। सजना ध्यान लगा के सुणना, बहुत कुछ सीख मिलेगी इस कहानी से। अब देखो सजना, वो छोटो को टाबर है, मास्टर जी कने रोवणे लाग्यो, गुरुजी म्हारी अंगूठी पाछी नहीं ला दी, जणा मने माँ मने ठोकी घर जाते ही और माँ मने ओळबो देई। मास्टर जी कियो, कोई बात नहीं, तू आमने बैठ। सभी मित्रों से निवेदन, एक बार सभी ग्रुपों में शेयर कर देना। अब देखो, मास्टर जी कमरे रो गेट बंद करियो और सबां ने, मास्टर जी जिता भी कमरे रे मायने बच्चा हा जका ने मास्टर जी कहने लागा, देखो बच्चों, आप आपकी जगह रे माथे हगळाई खड़ा हो जाओ। अब हगळाई बच्चा भी कमरे रे मायने जिता भी हा जका एकदम खड़ा हो गया। जणा गुरुजी कहने लाग्या, देखो भाई, हगळाई आप आपकी आंख रे माथे पाटी बांध दो। अब 30, 35, 30, 40 छोरा हा जका हगळा ई आपरे आंख्यां रे माथे पाटी बांध दीवी। अब सजना सभी आंख्यां रे मांयने पाटी बांधी। अब मास्टर जी देखो बच्चां रे जेबां चेक करण लाग्या है कि भाई आ होने री अंगूठी कुण चोरी करी। सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद, 1000 के करीब आपने पहुंचा दिया और शेयर करता रहो। अब देखो सजना, 30-40 जिता भी बच्चा जकां रे आंख्यां रे मास्टर जी पाटी बंधाई। अब मास्टर जी देखो सबां री जेबां चेक करणी हरू करी है। जेबां चेक करता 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 सजना, जको लड़को वो अंगूठी चोरी, बीं रे कने मास्टर जी गया जणा बीं रे आंख्यां रे पाटी बांधोड़ी। अर वो लड़को धूजण लाग्यो। अर मास्टर जी बीं री जेब रे मांयने हाथ घाल्यो तो बा सजना होने री अंगूठी जकी मिलगी। अब मास्टर जी बा सोने री अंगूठी ले आपरे जेब में घाल तो ई पूरा बच्चां ने चेक पाछा करिया। पूरा बच्चां ने चेक कर, बहुत बहुत धन्यवाद, 1000 से पार आप, आपके माता पिता को धन्यवाद, आपके कर्म भूमि जन्म भूमि को। अब मास्टर जी सजना सब बच्चां री आंख्यां री पाटी खोलाई, सबां ने कियो भाई आप हगळा ई एक जगह बैठ जाओ, आप आपकी जगह माथे। अब सबां ने पाछी आप आपकी जगह माथे बिठाया है। अब वो लड़को अंगूठी चोरी करी जको मन में ही मन में डर रियो है, वो मन में विचार करियो रे मास्टर जी आज मने कांई ठा कितो ही ठोकी। पण मास्टर जी सबां ने कह दियो, भाई आप सब लोग पढ़ो और सवाल अपने काम पर ध्यान दो। अब हगळा ही बच्चा हा जका तो सजना पढ़ रिया है, लेकिन वो अंगूठी चोरी करी जको धूज रियो, मन में ही मन में विचार करियो रे मास्टर जी मने कांई ठा कांई कही, और आज हगळा छोरां रे मूंडा के मने धाकली, अर आज म्हारी बेइज्जती हुई। हे भगवान, मैं ओ काम कर लियो और कर लियो, पण अब जिंदगी में कदी चोरी नी करूं। आज थे मने बचाई लो। अब वो लड़को धूज रियो है। अब मास्टर जी चुपचाप एकदम पढ़ाणा हरू कर दिया, छुट्टी होगी। अब हगळा ई बठूं पाछा आपरे घरे जाता रिया, लेकिन चोरी करी जके बच्चे रे मन रे मांयने वो बितो को बितो डर। मन में विचार करियो, मास्टर जी तो ठोकी, अब करां तो करां कांई। आज तो कांई ठा आपां रे बचगा, पण हो सके मास्टर जी काल हगळां रे मांयने, प्रार्थना रे मांयने मने ठोकी। वो लड़को मन में ही मन में डर लाग रियो है और मन में विचार करियो रे, काले प्रार्थना रे मांयने हगळां रे हामी मास्टर जी पूरी स्कूल के हामी म्हारी बेइज्जती करी। अब देखो सजना, दूसरे दिन पाछी स्कूल लागी, प्रार्थना हुई, लड़को वो कमरे में जार बैठगा, पाछी पढ़ाई चालू कर दी। अर मास्टर जी आपने बा चोरी आळी बात पाछी छेड़ी रे कोई बात। बच्चो मन में विचार करियो, आपां चोरी करी। अर मास्टर जी आपां ने काल ही कीं कोनी कियो और आज भी कीं कोनी कियो। हो सके 2-4 दिन बाद रे मांयने कह सके। हे भगवान, चोरी कर ली रे कर ली, अब मैं नी करूं। अब बीं लड़के रे मन में ओ डर। इयां करता करता देखो सजना, 1 दिन गयो, 2 दिन गया, 3 दिन गया, 5 दिन गया, महीनो गयो, 2 महीना गया, साल जाती री, पण मास्टर जी बीं चोरी करी जकी अंगूठी रो कोई लड़के रो नाम ही नहीं लियो। कई साल बीतगा सजना, अर चोरी करी जको लड़को बा स्कूल छोड़ दूसरी स्कूल में पाछी पढ़ाई करता करता बीं लड़के री सजना बहुत बड़ी एक नौकरी लाग जावे। और देखो सजना, बीं लड़को जको चोरी करी जके लड़के री नौकरी लाग जावे, वो एड़ी मेहनत करे, लेकिन सजना मन में विचार करियो रे, देखो आपां बीं दिन चोरी करी, लेकिन मैं मास्टर जी ने मैं धन्यवाद दूं के म्हारी बेइज्जती कोनी करी। अर कोई ने म्हारो चोरी करण को कियो कोनी। सजना समय एक एड़ो होया करे, तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। समय बड़ी बलवान है नर चालो सोच विचार। समय का पहिया चलता है, इस समय रे पहिए के आगे मनुष्य रा भाग बदलता है। ए संत लिखियो है ना, समय फूले वनराय, समय सजन घर आवे, समय भोम छुट जाय, समय नर फेर बसावे। अब सजना देखो, 15 अगस्त को एक दिन गांव रे मांयने समय आवे और 15 अगस्त रे मांयने मुख्य अतिथि रे रूप रे मांयने बी स्कूल रे मांयने जको लड़को बा अंगूठी चोरी करी, क्योंकि बीरी ऊंचे पद पर नौकरी लागे, तो बी मुख्य अतिथि रे रूप रे मांयने बी लड़के री देखो बी स्कूल रे मांयने मुख्य अतिथि रूप रे मांयने चुणे। सजना बा बात कम कम 15-20 साल पुराणी होगी। अर बी स्कूल में बे मास्टर जी, जको मास्टर जी हा, बे भी बठूं रिटायर हो गया। अब देखो, वो लड़को 15 अगस्त के दिन मुख्य अतिथि रे रूप रे मांयने बी स्कूल रे मांयने आयो। जणा जका बे मास्टर जी हा जका बठे दिख्या कोनी। जणा वो लड़को माइक पर सबने कियो, देखो सा, आज हूं 20 साल पहला एक मास्टर जी हा म्हाने पढ़ावता, बांरो नांव फलाणा राम हो, बे गुरुजी कठे, बांने बुला लाओ। अब देखो, गांव रा दो चार लड़का ने भेज्या और बां मास्टर जी ने बुलार लाया। जको लड़को चोरी करी, जके लड़के रे आंख्यां रे मांयने टपक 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 पाणी पड़ रियो है। और जा और गुरुजी ने जार डंडोत करियो। सजना, गुरु गुरु होता है। संत लिखियो, गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गलो बंधावे आपरो पण नीर पावे जिकोल। सजना, बे मास्टर जी आया, वो लड़को चोरी करी जको मास्टर जी ने डंडोत करिया, आंख्यां रे मांयने पाणी आयो। जणा बे गुरुजी पूछ्यो, रे भाई, तू रोवे क्यों है? जणा वो चोरी करी जको लड़को कियो, गुरुजी, आज हूं 20 साल पहली की बात ने याद करो, मैं ई स्कूल रे मांयने कमरे में बैठो, मैं एक सोने री अंगूठी की चोरी करी, पण मैं आपने धन्यवाद दूं कि बा बात थे आज ताईं बा छुपाई और म्हारी कोई सामी बेइज्जती कोनी करी। जणा हूं तो म्हारे बी दिन ही मैं होच लियो कि आज के बाद आपां चोरी करां कोनी, मेहनत करां और मेहनत करे जकां रो बेड़ो पार हुया करे। और आपां चोखी तरह मेहनत करां। गुरुजी, मैंने खूब मेहनत की हुई, आज मैं बहुत अच्छे पद पर नौकरी पर हूं, लेकिन गुरुजी आप मने बताओ कि थे म्हारो स्कूल रे मांयने लड़का ने कियो क्यों कोनी? अरे बे गुरुजी आज कई मन में विचार करियो रे भाई, अच्छा 20 साल पहली एक छोटे टाबर की अंगूठी चोरी हुई, मैं थारा आंख्यां रे माथे, सब रे आंख्यां रे माथे पाटी बंधाई। कियो बिल्कुल। गुरुजी कियो, बा अंगूठी आपने चोरी? वो लड़को कियो, हां गुरुजी, बा अंगूठी मैं चोरी। लेकिन गुरुजी, आपने तो ध्यान है कि बा अंगूठी मैं चोरी, फिर भी आप मने आज क्यों कह रिया हो? गुरुजी पाछो जवाब दियो, रे बेटा, बा अंगूठी चोरी, हूं पूरी क्लास के आंख्यां रे पाटी बंधाई, जणा हूं ही म्हारा आंख्यां रे पाटी बांध दीवी, और मैं ही म्हारा आंख्यां रे पाटी बांध रे सबां की जेबां चेक करी, जणा बा अंगूठी जेब रे मांयने मिली, लेकिन म्हारे ही आंख्यां रे पाटी बांधोड़ी, जणा मने आ ठा कोनी के आ अंगूठी किर जेब रे मांयनूं निकली है। जणा वो लड़को कियो, गुरुजी आप आंख्यां रे पाटी क्यों बांधी? जणा बे गुरुजी मास्टर जी कहने लागा, देख बेटा, मैं सब स्टूडेंटां रे आंख्यां रे पाटी ई वास्ते बंधाई के थने कोई देख कोनी सके, जे थने चोरी करता देख लेवे तो पूरी लोग थने आखो दिन चिढ़ाता, थने पढ़ण कोनी देता। और मैं ही म्हारा आंख्यां रे पाटी ई वास्ते बांध सबकी जेबां चेक करी, मैं ही मन में विचार करियो के कोई लड़के, कोई भी स्टूडेंट गलती कर लिया करे, एक बार गलती कर लिया करे, सुधारने को मौको सबने देणो चाहिए। तो मैं आंख्यां रे पाटी ई वास्ते बांधी के म्हारी नजर रे मांयने तू गिर नी सके। कोई बच्चो म्हारी नजरां में गिरणो नहीं। मैं बच्चे ने सबां ने एक हरीसा पढ़ाया, मैं कोई भेदभाव करियो कोनी, और मैं सबां ने सेम तरीके हूं पढ़ाया। और वो बच्चो आंख्यां रे मांयने पाणी आर गुरु महाराज ने डंडोत करिया, गुरु महाराज, आप जेड़ा गुरु तो पछे गुरु ही हो। गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गला बंधावे आपरा नीर पावे झिकोळ। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, अर ऊपर लाली प्रेम की, लेकिन सजना मांयनूं बड़ा कठोर। हाँ? सभी से निवेदन, एक बार अपने अपने ग्रुपों में और शेयर कर दो। बहुत बहुत धन्यवाद, 1600 जना देख रिया हो। अब देखो सजना, ऐसे होना चाहिए, क्योंकि सच्चे गुरु की शरण में संत तुलसीदास जी गए थे, आत्माराम जी से शब्द लिया था। संत तुलसीदास जी महाराज हुया ई भारत के मांयने उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला, राजापुर गांव, विक्रम संवत 1554 श्रावण सुदी सातम का जन्म हुआ। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो द्विवेदी। गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास। भगवान का भजन करिया जणा वो बन गए तुलसी दास। ऐसे संतों की धरती, ऐसे महापुरुषों की धरती, आज हमें गर्व होना चाहिए, हमारा सनातन धर्म में ऐसे ऐसे महान संत हुआ है। और महापुरुषों ने लिखा, मैं तो उणी रे संतन रो भाई दासी, जिन्होंने मने मारी लिया। मैं ऐसे संतों को दास जिन्होंने मन मार लिया। संतां की बात आवे तो देखो, नरसी संत हुया, एक गुरु महाराज पीपो जी रे शब्द पर 14 करोड़ की संपत्ति का दान कर दिया। शब्द एक गुरु पीपो जी महाराज को लाग्यो, 14 करोड़ की संपत्ति का दान कर दिया, लेकिन भगवान पाछो मायरो भरियो, 14 का 14, 14 दूना 28, 14 ती 42, 14 चौक 56 करोड़ का मायरा भर दिया। ऐसे नरसी भगत आपां रे भारत जेड़ी भूमि गुजरात के अंदर जूनागढ़ जिला काठीवाड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई। गुरु पीपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पीपो जी री कीनी सुई पर बात अड़ी, 56 करोड़ का भरिया मायरा आप आया खुद हरी। आ सत्संग अमृत जेड़ी, भगत आप जेड़ा लाभ लेवे जका। तो महापुरुष कांई एक भजन में लिखे, सभी मित्रों से निवेदन, एक बार अपने अपने ग्रुपों में शेयर कर दो। कहने का मतलब एक है सजना, अच्छा बोलो हमेशा। जुबान जेड़ी कड़वी जगत में, जुबान जेड़ी मीठी क्या, मानुष मत ना फिरो रे भटकता, जीती बाजी हारो क्या। ए जुबान जेड़ी मीठी जगत में, जुबान जेड़ी खारी क्या, मानुष मत ना फिरो रे भटकता, जीती बाजी हारो क्या। ए वेद होकर नाड़ न जाणे, वेदों की मंझधारी क्या, अपने पति रो कियो न माने, वो पतिव्रता नारी क्या। जुबान जेड़ी मीठी जगत में, जुबान जेड़ी कड़वी क्या, मानुष मत ना फिरो रे भटकता, जीती बाजी हारो क्या। राजा होकर न्याव न करे, वो राजान कवाड़ा क्या। मित्र होकर कपट रचावे, ऐसे मित्र यारी क्या। जुबान जेड़ी कड़वी जगत में, जुबान जेड़ी मीठी क्या, मानुष मत ना फिरो रे भटकता, जीती बाजी हारो क्या। जुबान जेड़ी कड़वी जगत में, जुबान जेड़ी मीठी क्या, फिरो भटकता भाई जीती बाजी हारो क्या। सजना, जीवन रे मांयने उतार चढ़ाव आवता रेवे, लेकिन ई जीवन ने कमजोर मती हमजो। क्योंकि सुख दुख रो जोड़ो हुया करे। महादेव बाबो पार्वता ने पूछ्यो, देख पार्वता, थने मैं मृत्यु लोक रे मांयने घुमाऊं, देख केड़ा केड़ा दुखी है, केड़ा केड़ा लोग सुखी है। जणा पार्वता और महादेव बाबा देखो मृत्यु लोक रे मांयने आया। जणा कई भगत सुखी रे कई भगत दुखी। जणा पार्वता कयो, बाबा, ई जगत रे मांयने कई दुखी है, कई सुखी है, लेकिन आप सबां ने सुखी कोन क्यों करो? जणा पार्वता इतनी की बात कहते महादेव बाबो कयो, देख पार्वता, सुख थोड़ा दुख घणा जगत में, भोग्या कष्ट सरे राणी, किण किण रा दुख दूर करूं अठे, दुनिया दुखी घणी सारी। संसार के मांयने पार्वता दुख घणा, सुख थोड़ा, लेकिन भोग्या कष्ट सरे राणी, किण किण रा दुख दूर करूं, अठे दुनिया दुखी घणी सारी। हे पार्वता, इस संसार में कई लोग दुखी है, कई सुखी है, लेकिन ए कर्मा रा लेख है, कर्मा री रेखा टाल्योड़ी नाई टले। लख घोड़ा लख पालकी, लाखां पर चंवर ढुले, और हरिचंद जेड़ा राजवी एक दिन हरिजन घर नीर भरे। अर आ कर्मा की रेखा टाल्योड़ी नाई है, टले है। आगे पार्वता और महादेव बाबो गया तो सजना एक गरीब ब्राह्मण और एक गरीब ब्राह्मणी, एक हाथे सजना 20 एक साल को लड़को, फाट्योड़ा कपड़ा, फाट्योड़ी चपलां। पार्वता ने बड़ी दया आई, क्योंकि सजना औरत को जीव हुया करे। जणा पार्वता महादेव जी ने कियो, बाबा, एक गरीब ब्राह्मण और गरीब ब्राह्मणी और आरे हाथे एक छोटो 20 एक साल को लड़को है, जको देखो फाट्योड़ा कपड़ा है और फाट्योड़ी चपलां है। हे बाबा, मैं आपने हाथ जोड़ निवेदन करूं, बाबा, आने थे धन माल देर आने सुखी कर दो। इतनी की बात कही, जणा महादेव बाबो कियो, देख पार्वता, ओ संसार है, लेकिन ए गरीब ब्राह्मण और गरीब ब्राह्मणी ओ लड़को आरे साथे बह रियो है, आने देऊं काई, आरे कर्मा रे मांयने कीं लिख्योड़ो ही कोनी, आरे कर्मा रे मांयने गरीबी लिख्योड़ी है। पार्वता कियो, बाबा, थे देवो जणा पछे लेवे क्यों कोनी? ए थे चाहो तो आने मिनटां रे मांयने अबार अमीर बणाई देऊं। महादेव बाबो कियो, देख पार्वता, आरे कर्मा में लिख्योड़ो ही कोनी तो हूं दऊं काई? पार्वता कियो, बाबा देर तो देखो, लिख्योड़ो है कोने, नहीं तो मैं तो आज थारे साथ चालूं और कोई काल। क्योंकि सजना बाल हठ, तिरिया हठ, जोग हठ, ए हठ बड़ा भारी हुया करे। शंकर भगवान कियो, कोई बात नहीं पार्वता, तू हठ कर लियो तो आ गरीब ब्राह्मण और गरीब ब्राह्मणी ई लड़के ने मैं देऊं, थारे हामी देऊं, पण आरे कर्मा में देख ली, लिख्योड़ो ही कोनी। अब महादेव बाबो पार्वता गरीब ब्राह्मण, गरीब ब्राह्मणी और बी लड़के रे कने गया और कने जाते ही ब्राह्मण राम जी राम करिया है और ब्राह्मण कियो, आप हो कुण? जणा महादेव बाबो कियो, देख भाई, मैं हूं शंकर, ए पार्वता जी है, आप गरीब हो, आप मारे माने दिया आई है, थे तीन जणा हो, गरीब ब्राह्मण और गरीब ब्राह्मणी और वो लड़को, तीन जणा हो। जणा महादेव बाबो कियो, थे तीनों ही मारे कनूं एक एक वचन मांग लो, जकी चीज मांगी जकी हूं थाने मिनटां रे मांयने दे देऊं। अब पार्वता बड़ी राजी हुई, मन में विचार करियो, ए तीन जणा है, तीनां रे मांयनूं एक जणो कोई चोखी चीज मांग ले तो आंरो बेड़ो पार हो जाए। लेकिन सजना, लिख्योड़े बिना मांगणो ही हारे है कोनी। अबे बा पेल प्रोत बा गरीब ब्राह्मणी जकी कियो, बाबा पेल प्रोत थे मने दो। जणा शंकर भगवान कियो, तू मांग, काई मांगी? जणा बा गरीब ब्राह्मणी जकी महादेव बाबे कनूं काई मांग्यो? बा गरीब ब्राह्मणी मन में विचार करियो, आपां धन माया मांगर तो काई करां, क्योंकि 50-60 साल का तो हो गया, रिप्या दे दे तो अब थोड़ी उम्र और री है, घणी गिवी थोड़ी रिवी, इमो ही पल पल जाई, अर हमें ही नहीं चेत्या तो पछ माथो धोणर पिछताई। जणा बा गरीब ब्राह्मणी ही जकी मन में विचार करी, आपां रे रिप्या पैसों काई करणो, उम्र आधी आयोड़ी है, आपां इयां करां जको महादेव बाबे कनूं उम्र मांग लां। बा गरीब ब्राह्मणी कहने लागी, महादेव बाबा, मने तो 20 साल की एकदम मोट्यार जवान परी बणाई दो, एकदम रूपवान फूटरी। अरे पहली वार बा ब्राह्मणी बोली, वर ऐसा मैं पाऊं जी, अरे सुंदर नार सुशील बाबा, परी मैं बण जाऊं। पहली बार वो ब्राह्मणी बोली, वर ऐसा मैं पाऊं, सुंदर सुशील मैं परी बण जाऊं। महादेव बाबो कियो तथास्तु। इतोक शब्द कहता ही सजना बा गरीब ब्राह्मणी ही जकी एकदम 20-22 साल की मोटियार जवान खूबसूरत इंद्र की परी ज्यूं बण गई। एकदम फूटरी परी ज्यूं बणी। बी नगरी को राजा हो जके ने जार सैनिक कियो, महाराज अठे काई बैठा हो, बहुत एक आपां रे गांव रे मांयने रूपवान लड़की है, आप शादी कर सको। राजा साहब हाथी लेर आया और बा खूबसूरत परी देखी और राजा मन में विचार करियो, रे यूं तो आपां ब्याव करां। राजा साहब बी सुंदर एकदम परी ने हाथी माथे बैठाई और आपरे महल रे मांयने ले जा रिया है। और वो गरीब ब्राह्मण हो जको मन में विचार करियो, रे बुढ़ापे रे मांयने हाचा रांडिया हुया। पहली बार बा ब्राह्मणी बोली, वर ऐसा मैं पाऊं जी, सुंदर नार सुशील परी बण जाऊं। अब हाथी पर बैठाई दी, राजा जी ले जाते हैं, जो होते निर्भाग्य चांद में वो कोरे ही रह जाते हैं। अब ब्राह्मण मन में विचार करियो रे हाची हुई। अब आपां कने एक वर रियो है, आपां ही एक वचन मांगर काई मांगां, रिप्या पैसों काई करां, घराली ही जकी ने राजा ले गया, पण बुढ़ापे रे मांयने एकलो छोड़्यो तो है। वो गरीब ब्राह्मण हो जको पाछो काई मांगे। अरे दूजी वार वो ब्राह्मण बोला, वर दीजो जरूरी जी, अरे ज्यां पर गई है नार हमारी, बण जाइजो गडूरी। अरे हाथी से गिरवाई दी परी ने, ओ राजा जी ले जावे रे, जो होते निर्भाग्य चांद में कोरे ही रह जाते हैं। दूजी बार वो ब्राह्मण बोला, दूजी बार वो ब्राह्मण बोला, वर दीजो थे जरूरी, जठे गई है म्हारी नार, बा बण गई जो गडूरी। ओहो, देखो सजना, हाँ? लिखे बिना कांई मांग सके। शंकर भगवान कियो तथास्तु। सजना, बा सुंदर एकदम बा परी बण्योड़ी, राजा हाथी माथे ले जा रिया मेल की तरफ। अर बे ब्राह्मण देवता कह्यो, म्हारी लुगाई जकी बा परी बणाई जकी ने महादेव बाबा बिने गडूरी बणाई दो। अब सजना एकदम बा गडूरी बणी, राजा जी लारा नी झांक्या तो मन में विचार करियो रे, ओ कांई मामलो है, इती दार तो आ रूपवान परी बण्योड़ी, अब हाथों हाथ ही आ गडूरी बणगी, इरो मतलब आ तो कोई भूतनी है। राजा साहब जोर हूं हाथी रे माथूं बी गडूरी नीची पटकी है। अब सजना बा गरीब ब्राह्मणी गडूरी बण्योड़ी, गांव रे मांयने दौड़ रही है। टाबर लारे लकड़ियां लिया दौड़ रिया है। शंकर भगवान पार्वता ने कियो, ए पार्वता देख, हूं तने कियो ना के हूं दऊं कांई, अर कर्मा में लिख्योड़ो ही कोनी। जणा पार्वता कियो, महादेव बाबा, हाल आरे गरीब ब्राह्मणी और ब्राह्मण के एक लड़को और बच्योड़ो है, ओ कांई ठा कोई ढंग रो वचन मांग ले तो कांई ठा आरे है जको बेड़ो पार हो जावे। महादेव बाबो कियो, पार्वता, मने मुश्किल ही लागे है। दो वचन तो दे दिया, पण देख ले मामलो गडूरी पर आई गयो है। पण अब कोई बात नी, एक वचन और रियो है। अब महादेव बाबो बी गरीब ब्राह्मण के लड़के ने पूछ्यो, देख बेटा, दो वचन तो पूरा हो गया, थारे पिताजी रो ही वचन पूरो हो गयो और माताजी रो ही वचन पूरो हो गयो। अब बेटा तू मांग, मकनो कांई मांगणी चावे? अब वो सजना गरीब लड़को, फाट्योड़ी चपलां, फाट्योड़ो कमीज, वो मन में विचार करियो, आपां मांग रे कांई मांगां? अब रिपे पैसो आपां रे कांई करणो? आपां री मां ने गडूरी बणाई दी। अब रिपयो पैसो मांग लिया तो रिपयो पैसो तो काम आणो है कोनी, वचन रियो एक। जणा बी लड़के ने आपरी मां री दिया आई है। तुलसीदास जी लिख्यो, दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लख घट में प्राण। अब देखो सजना, देखो वो गरीब ब्राह्मण के लड़को कांई मांगे। अरे तीजी वार वो लड़का बोला, माँ का देख अणेसा जी। तीजी वार वो लड़का बोला, माँ रा देख अणेसा जी। अरे मेरी माँ रा रूप बणाई दो बिल्कुल पहले जैसा। अरे मेरी माँ रा रूप बणाई दो बिल्कुल पहले जैसा। अब तीनों के वर पूरे हो गए, पल्ले न पड़िया पैसा। अरे कालू राम भाग भी ना भाई रे, रे गया पहले जैसा। तीजी बार वो लड़का बोला, माँ का देख अणेसा, अर मेरी माँ का रूप बणाई दो बिल्कुल पहले जैसा। कियो महादेव बाबा, अब मांग धन मांयो कांई करणो, म्हारी माँ ने गडूरी बणाई दी। हे महादेव बाबा, तीजी बार वो लड़का बोला, माँ का देख अणेसा, मेरी माँ रा रूप बणाई दो वो बिल्कुल पहले जैसा। हे बाबा, पहली जेड़ो रूप म्हारे बणाई दो, हाँ जके ठीक है। महादेव बाबो कियो तथास्तु। सजना, पाछो गरीब ब्राह्मण, गरीब ब्राह्मणी और वो लड़को हागे जेड़े ही रह गया। तीनों के वर पूरे हो गए, पल्ले न पड़िया पैसा, अरे कालू राम भाग्य बिना भाई रह गया पहला जैसा। हैं? महादेव बाबो पार्वता ने कियो, पार्वता हमें देख, तू कियो नी आने अमीर बणाई दो, कांई बणावां? तीनां ने एक एक वचन दियो, पण ए ले सक्या कोनी, हैं? क्योंकि अर कर्मा में लिख्योड़ो ही कोनी, कर्महीन कालिया जान भले ही जाए, लिख्योड़ो तेजड़ो भाई घी कठूं खाई, हैं? बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग। दाख फळे बैसाख में, लेकिन हुवे कागले रे गलगंटे रो रोग। सज्जना, मैं आपके माता पिता को और आप सबको मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूं मित्रों, क्योंकि रात लाइव चले हा तो 1 घंटा लगातार हमारे राजस्थान के नागौर जिला मेड़ता तहसील के विधायक महोदय इंदिरा जी बावरी लगातार 1 घंटा तक हमारा लाइव सुना। आप रात लाइव चल रहा था कल रात शाम को, तो 1 घंटा तक इंदिरा देवी जी बावरी मेड़ता विधायक 1 घंटे तक लगातार लाइव सुना और लास्ट में कमेंट किया कि आपके भजन बहुत अच्छे लगे। मैंने फेसबुक पेज पर भी वो कमेंट पिन किया था, क्योंकि देखो सज्जना, एक विधायक पद पर होते हुए भी आप वाले जियां न जियां देखो भजन वाणी सुनते हैं, उनको मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूं, क्योंकि हमारे सनातन धर्म के प्रति इतनी रुचि। ये रात की बात है सज्जना, कल रात की, कल रात लाइव चल रहा, आप सभी भाई जुड़ रहा बी टाइम, लगातार 1 घंटा तक विधायक महोदय ने भी हमारा लाइव सुना और लास्ट में कमेंट भी किया। और इंदिरा देवी जी को मैं एक बार पुनः विधायक महोदय जी को धन्यवाद देता हूं और मैं आप जैसे भक्तों को भी धन्यवाद देता हूं, क्योंकि सज्जना ओ जीवन मिलियो है, ओ जीवन है अनमोल, क्योंकि इसका मोल नहीं कर सकते हैं। ऐसा जन्म मिल गया, मिल गया, उड़ा लो मानुष जन्म की मौज। फेसबुक पर भजन नहीं हुणन मिलेला रोज, पछ ऊभा देखोला खोज के फलाण जी आदमी हा तो खरी। तो सज्जना जीवन बड़ो अनमोल, बड़ो सुंदर मानखो जन्म मिल्यो है आपां ने। आपां रो फर्ज है, कर्तव्य बणे के आपां भजन सुणां। बहुत बहुत धन्यवाद। 1500 के लगभग आप भगत लोग जुड़ रिया हो, मैं आपको धन्यवाद। जिन भक्तों ने शेयर नहीं किया, एक बार हाथ जोड़ पुनः निवेदन, आप शेयर करता रहो। बहुत अच्छी अच्छी महापुरुषों की वाणी सब भाई सुणे। और कमेंट आपके सबके पढ़ रहा हूं, ऐसा मत सोचना कमेंट नहीं पढ़ रहा, मेरे को कमेंट सबके नजर आवे और मैं धन्यवाद देता हूं आपको। तो सज्जना, महापुरुषों ने लिखा, जुबान जेड़ी कड़वी जगत में, जुबान जेड़ी मीठी क्या, मानुष तन मतना फिरो भटकता, जीतोड़ी बाजी हारो क्या। ई जीभ रे मांयने सज्जना अमृत है, आपां रे मुंडे रे मांयने भी ई में जेर है, ईरे मांयने अमृत है। कोई यूं बोलो तो बड़ा मीठा बोलो, लोग होचे के पछ आदमी तो पछ आदमी हो। ई वास्ते हमेशा अच्छा बोलो, क्यों? और अच्छी शिक्षा दो आपां रे छोटा छोटा टाबरां ने, कोई भाई मिले तो बाने अच्छी शिक्षा दो, क्यों? सीख उन्हीं को दीजिए, माने सीख सवाई। ज्ञान चर्चा बीने भी देणी चाहिए, जको ज्ञान मान्या करे। हर एक आदमी ने ज्ञान भी देणो नहीं जोईजा करे, क्योंकि कुबधी नर ना सुधरे सो संतों के संग। अरे मूंज भिजोवो गंग में पण बा रेवे तंग री तंग के किस कियां। सज्जना कोई बांदरो हो, अबार ओ मौसम बरसात को चल रियो है, जियां बहुत बड़ो तूफानी मौसम। एक भयो नांव को छोटो पक्षी हुया करे। आप लाइव में भगत काफी जणा जुड़ेड़ा हो, आप सबने ध्यान है कि भयो पक्षी हुया करे छोटो। कई भायां ने ध्यान है, कईयां ने नहीं हो सके, लगभग गांव वाला लड़का ने तो सबने ध्यान है। भये नांव को पक्षी हुया करे छोटो के एकदम, और वो कांई पेड़ के माथे एक घोंसलो बणाया करे, एकदम गूंथता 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 बड़ो सुंदर वो पेड़ माथे यां लटक रिया करे, वो घोंसलो बड़ो सुंदर बणाया करे। भयो नांव को पक्षी हो, जको पेड़ पे घोंसलो बढ़िया बणा और बी घोंसले रे मांयने बैठो बैठो बहुत जोरदार तूफानी बरसात आवे ही। जणा वो भयो नांव को पक्षी हो जको तो एकदम घोंसले रे मांयने बैठो और एकदम मस्त बैठो। और कने ही सज्जना हामी एक बांदरो हो जको बी बरसात के मांयने भीज रियो है, एकदम धूज रियो है। बांदरे का धूजता धूजता दांत बोलण लाग गया। अब वो छोटो पक्षी हो जको बी बांदरे ने कियो, बी बांदरे ने एक सही जवाब दियो। कांई दियो सज्जना, ध्यान लगा सुणजो, कितनी मरम की बात है। वो छोटो पक्षी बांदरे ने कियो, हाथ थारे पग थारे रे मिनखां जेड़ी देह, बन बन फिरे रे बांदरा, थारे ऊपर बरसे मेह। वो भयो पक्षी, छोटो पक्षी हो जको बांदरे ने कियो, रे बांदरा, हाथ थारे पग थारे अर मिनखां जेड़ी देह। वो छोटो पक्षी बांदरे ने कितो सुंदर जवाब दे रियो है। बांदरे ने कियो, रे बांदरा, थने शर्म कोन आवे? थारे हाथ और थारे पग अर आ मिनखां जेड़ी देह, थारे मिनखां जेड़ो भगवान शरीर बणायो है, अर एड़ी तूफान बरसात के महीने तू भीज रियो है। हूँ छोटो पक्षी हूँ, जको ही एकदम म्हारे हिसाब हूँ म्हारे बंगलो चोखो बणावड़ो है, एकदम आपां तो सेफ बैठा कि तो तूफान आवे तो कोई डर नी है। लेकिन बांदरा, थारे हाथ अर थारे पग अर मिनखां जेड़ो भगवान थारे शरीर बणायो है, तू अठे धूज रियो है, थने शर्म कोन आवे? अब बांदरो मन में विचार करियो रे, देखो, बा बात बांदरे ने लागी एकदम खारी। मन में विचार करियो रे, लो, वो छोटो पक्षी रे आपां ने आ ई बात कह रियो, आपां ने मोसा बोल रियो है। और तूफान रुकण जो बारी ने बताऊं जो। सजना, बा बात बांदरे ने बड़ी खारी लागी रे, बांदरे ने आई रीस। बांदरो रीस खापरो और सजना बी भये रे घोंसले रे माथे जार किड़कार पड़्यो। अर बी भये के घोंसले ने जोर हूं बी उखाड़ परो और बीने फेंक दियो एकदम। अब भयो बी घोंसले रे मांयने मरतो मरतो एक शब्द कियो। भये रे आंख्यां रे मांयने, बी भये नाम को छोटो पक्षी, बीरे आंख्यां रे मांयने पाणी पड़्यो। वो एक मरतो मरतो एक बात कीवी, कियो भाई दुनिया में आ बात काम आवेली के काई। सीख उन्हीं को दीजिए रे माने सीख सवाय। सीख दीवी भये बांदर ने, जणा घर भये का जाय। वो भयो कियो, सीख उन्हीं को दीजिए, माने सीख सवाई। सीख दीवी भये बांदरे ने, जणा घर भये का जाय। वो भयो मरतो मरतो कियो भाई, सीख एड़े आदमी ने देणी जको सीख आपां री माने, पण एड़े कुमास ने कदी सीख नहीं देणी जके रे कारण आपां रो है जको घर बर्बाद हो जावे। अब सजना देखो, भयो छोटो पक्षी कियो तो घणो ही बांदरे ने हवळो, लेकिन बा बांदरे ने बात बड़ी कड़वी लागी। वो भये ने मार खत्म कर दियो। तो सजना कहणे रो मतलब ओ ये, हमेशा अच्छी सीख दो, पण सीख दो जको आपां री सीख माने बीने आपां सीख देणी चाहिए। कोई कुमास आदमी ने कदी सीख नहीं देणी, क्योंकि वो बी चीज ने बड़ो दिल पर ले लेवे के मने ओ जानबूझ के रियो है, हैं? आ दुनिया है सजना, आज मीठो बोले और चुपड़ी चुपड़ी लोग बातां करे, जको लोग राजी रेवे, जको आज कोई खरी बात कह दे, बी पर दुनिया बड़ी चिड़े है। सजना, जो कड़वी बात कहता है, वो सत्य कहता है, उसको स्वीकार करना चाहिए। कोई आपां ने कह देवे कि भाई तू ई जगह खराब है, तो बी चीज ने आपां ने होचनी चाहिए कि वाकई में आपां बी चीज पर खराब हां, तो आपां ने सुधरण को मौको है। पण आपां बीरे पर चिड़ जावां के मने तू कहण आलो कुण है? पहली थारी होच। पहले मन अपना परमोदो, पछे पावंडो दीज्यो। भक्ति मन भावे तो कीज्यो, मांयलो मन कियो नी माने तो दोष किसी देवता ने मती दीज्यो। हैं? बताऊं सजनो, बहुत बहुत धन्यवाद सभी सज्जनों को, महापुरुषों को। संतों ने लिखा है, काई महापुरुष देखो ये भजन में लिखे। क्या बात है, सभी सज्जनों का बहुत बहुत धन्यवाद, आप कमेंट कर रहे हो। एक बार जिस भगतों ने शेयर नहीं किया वो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। मैं रोज रोज आपको, क्योंकि इतना दिन लगातार जागरण, कभी बीकानेर जागरण, कभी बाड़मेर जागरण, कभी जोधपुर साइड जागरण, जागरण बुकिंग ज्यादा ही तो आपरे बीच घरूं लाइव नहीं आ सक्यो। तो अभी 2-4 दिन आपके बीच टाइम मिला तो मैं आपको घर से लाइव कर रहा हूँ, क्योंकि आप जेड़ा भगत मने रोजीना फोन कर कहो के हरसुख जी लाइव कद आओ, लाइव कद आओ। तो सज्जना, आपका ये प्रेम देख के मैं घर से लाइव आया हूँ। मैं माफी चाहता हूँ, कुछ महीनों के बाद आपसे लाइव आया हूँ, क्योंकि काफी टाइम भी हुई हो। आप जेड़ा सज्जन लोग, बड़ा खुशी होती है, आप फोन कर मुझे कहते हो कि हरसुख जी लाइव आया कोनी, म्हे थाने उडीकां। तो सज्जना, आपको सनातन धर्म के प्रति ओ प्रेम देख मन रे मांयने सज्जना बहुत प्रसन्नता हुए। जीवन में होचां के आपां भी भगवान को भजन हीक्या हां, तो लोग आपां ने कितो चावे और बड़ी सज्जना प्रशंसा हुए मन में। और आप जेड़ा भगत लोग हौसलो बढ़ाओ जणा म्हांको भी मन रुचि करे, आपने नई नई कथा, हमारे सनातन धर्म का संत महापुरुष हुया, बांरी बातां मैं आपने बतातो रहूं। बतावां कद के आप लोग रुचि राख सुणो और ज्यादा से ज्यादा शेयर करो और रोजीना म्हारो हौसलो बढ़ाओ तो मने बड़ी प्रसन्नता हुए। और एक हूँ एक बढ़कर आपने कथा, महापुरुषों का इतिहास, कुण भगत कठे हुया, कुण संत कठे हुया, चाहे हर संतों का इतिहास लेकर आपके सामने आता हूँ। मैं आपको बहुत बहुत धन्यवाद करता हूँ सज्जना। मेरा कुछ नहीं है, मेरा कुछ नहीं है, आपका प्रेम है और आपका प्रेम ही मेरी सच्ची पहचान है। आप लोग प्रेम करते हो, शेयरिंग करते हो, मेरे से जुड़ते हो, इसी कारण मेरी पहचान बनी हुई है। और मेरा कुछ नहीं है, आपका प्रेम ही मेरी पहचान है। सब आप जेड़ा श्रोता, आप जेड़ा भगत कमेंट करो, वो आपको प्रेम ही मेरी सच्ची पहचान है। मैं आपका हमेशा ऋणी रहूंगा और मैं आपको हमेशा संत महापुरुषों का भजन सुनाता रहूंगा। और आपका ये ऋण जो शेयरिंग करते हो, कमेंट करते हो अच्छे अच्छे, आपका ऋण हमेशा मेरे ऊपर रहेगा और मैं आपको कभी भूलूंगा नहीं। क्योंकि सज्जना, ये जीवन है। एक हाथ जोड़ निवेदन करूं सज्जना, सड़क पर, रास्ते पर कांटो है, कंकर है, चाहे कांच है, बोतलां लोग आजकल नशो कर सड़क पर फेंक देवे। तो सज्जना, ये बहुत बड़ी बुरी आदत है लोगों की। हमेशा सड़क पर कोई भाटो पड़्यो है, कोई कांटो है, बीने आपरो धर्म है, आपरो सनातन धर्म कह रियो, बीने हटाओ। सज्जना, ये बहुत बड़ा पुण्य है। क्योंकि आज आपां रिप्यो पैसो नहीं हुए ना, जरूरी नहीं रिप्यो पैसे को दान करणो। सबसे बड़ा आप रस्ते पर कांकरो हटाओ, चाहे कांटो हटाओ, चाहे कुछ भी हटाओ, कांच हटाओ, सज्जना बहुत बड़ो पुण्य को काम है। सज्जना एड़ो कर्म आप कर देख लीजो, आपरे घर में फायदो नहीं हो जावे तो सज्जना ये संतां का वचन है, इस व्यास पीठी को कदी निमण मत करना। करके तो देखो, नियम पकड़ के देखो, जरूर फायदा होगा। आप नियम पकड़ो, हड़क हड़क चाल रिया, हड़क रे माथे कोई छोटो मोटो कोई कांकरो दीख जावे तो बीने हटाई दो। बी कांकरे की वजह हूँ सज्जना किता लोग एक्सीडेंट हो जावे, किता लोगां रो घर बर्बाद हो जावे। सज्जना ई बात रो सबने ध्यान है। तो ई वास्ते सज्जना सभी श्रोताओं से निवेदन करता हूँ, आप हमेशा रास्ते की सफाई करता रहो। अबार तूफान और आंधी को, बरसात को मौसम है, कांटा भी रास्ते पर आ जावे तो आपरो धर्म है कि बाने हटाओ, ताकि आने वाला जो भी सज्जन है उसको तकलीफ ना हो, उनको तकलीफ नहीं होगी। और सज्जना आपां रे घर रे मांयने बड़ो फायदो होई, ये सच्ची बात है, आप करके देख लेना, ये आप नियम पकड़ लेना, आपके कमाई के अंदर फायदो हो जाए, आपरे घर के अंदर फायदो हो जाए, नहीं हुए तो आप इस व्यासपीठ को कभी मानना मत, आप ये सोच लेना। आप करके देखो सज्जना, 100% है ये फायदा होगा। एक हमेशा नशे पते से आप वंचित रहो। तो मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूं। एक भजन और आपने सुनाऊं और फिर बाद रे मांयने आपां काले भले लाइव आवां कोई नई कथा लेर कोई कल, क्योंकि गुरु पूर्णिमा है तो गुरु जी के भजन। मीठी मीठी बोल, माता थारी रे जासी। ए कंठी रे माला कांटी रा, जा मेरे रेशमी सूत। ए सूत रे विचारा कांई रे करे, जन कातण वालो ही कपूत। बातां थारी रे जासी, बिणजारी ए हंसे हंसे बोल, बातां थारी रे जासी। सभी का फरमाइश है कि एक गुरुवाणी बोलो, तो एक आपको गुरुवाणी सुनाता हूँ। ए गुरु रे समान कोनी दाता रे जग में, गुरु रे समान कोनी दातई। ए सारी शब्द सतगुरु जी रा मानो, सारी शब्द। ए सत्य में जाई समाता वो जग में। ए गुरु रे समान कोनी दातई। ए काल रे करे सो रे आज बंदा करे ले, फेर नी आवे हाथई। ए लख 84 में जाई पड़ोला, लख 84 में भोगोला दिन रातां वो जग माई। ए गुरु रे समान कोनी दातई। ए वस्तु अमोलक दीवी मारा राम जी, भली रे बताई बातई। ए काम रे किरोध ने कैद करी राखो, काम रे किरोध ने मार देवो लोभ रे लातां वो जग माई। ए गुरु रे समान कोनी दातई। जय हो सभी सज्जनों को। सभी को बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद सभी सज्जनों को, महापुरुषों को, भक्तों को। क्या बात है, बड़ा खुशी होती है आपके कमेंट। सभी बालाजी के भजन की एक फरमाइश है। एक बार आओ नी बालाजी मारे पावणा, थाने भगत बुलावे घरे आप बालाजी आओ नी। आवो नी बाबा आवो नी, थाने भगत बुलावे घरे आप बालाजी आवो नी। ए सालासर बाबा बणियो ई देवरो। ए धजा रे फरूके असमान बालाजी आवो नी। आवो नी बाबा आवो नी, थाने भगत बुलावे घरे आप ही बालाजी आवो नी। बहुत बहुत धन्यवाद। अब एक भजन वो आज री सत्संग आपां भेळी करी, आप ई भजन में जुड़ता रहीजो, हाथ हाथ जगह भाई बोलता रहीजो। ए भाई साहब ने लिखा माँ का भजन। भूलो भले हर बात पर माँ बाप को मती भूलजो। ए आज री सत्संगी आपां भेळी करी ओ भायां राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुना माफी, बेटी सबां राम राम रे। ए कागद वे तो ही बांच लेवां भायां राम राम रे। ओ तो करम ने बांचियो नी जाई, बेटी सबां राम राम रे। ए आज री सत्संगी आपां भेळी करी ओ भायां राम राम रे। म्हारी बोली चाली रा गुना माफी, बेटी सबां राम राम रे। ए राम जी मिलावे आपां पाछा मिलां रे भाईड़ा राम राम रे। सभी सज्जन बोलो। ए राम जी मिलावे आपां पाछा मिलां रे भायां राम राम रे। ओ तो मिलणो सांवरिये रे हाथ, बेटी सबां राम राम रे। ए भगत रूपांदे री वीणती ओ भायां राम राम रे। म्हारे साधुड़ा रो अमरापुर में वास, बेटी सबां राम राम रे। सभी सज्जनों को बहुत बहुत धन्यवाद। पोकर जी चौधरी गोदरा, हरिराम जी, लक्ष्मण जी, वर्षा जी मिर्धा, क्या बात है वर्षा जी, काफी दिनों के बाद जुड़े आप। तार मोहम्मद जी, भैरव सिंह जी, राम राम। रामचंद्र जी, जय हो। दंताणी से रामचंद्र जी जांगिड़ साहब, राम राम। MS Beniwal साहब, राम राम। राम किसाब जी सोनी साहब, राम राम। अर्जुन जी कुमावत साहब, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। रामचंद्र जी प्रजापत प्रश्नों की धरती, चौधरी कंवराराम जी खोट, टिक्कू राम जी धुंधवाल, राम किसाब जी, गणपत जी खींची नागड़ी, लक्ष्मण जी सियाग, बियाराम जी सियाग, धन्यवाद आपका प्यार से, बहुत बहुत धन्यवाद। सवाई जी दतरवाल, गोमाराम जी परलू, जंवर जी भाई साहब, रूपादे की कथा, रूपादे का भजन बिल्कुल सुनाऊंगा कल। हरूराम जी सुतार, बाबूलाल जी दवाई, संतदास जी वैष्णव राम राम, सुरेश जी प्रजापत राम राम, बहुत अच्छा लगा आपका भजन सुनकर। चौधरी कंवराराम जी खोट आरएलपी धन्यवाद साहब। गोवर्धन जी राम जी, हुक्माराम जी जांदू, मधु सिंह जी राजपुरोहित, गोमाराम जी डूडी। इस पेज को लाइक फॉलो जरूर करें ताकि आपको नोटिफिकेशन मिलता रहे, लाइव आता हूँ। ताराचंद जी, बाबूलाल जी तरड़, रामनिवास जी कुलेरी, प्रेम जी सियाग और मालू जी सुतार, ताराचंद जी जांगीड़। भाई साहब राम राम, आशा करते हैं गुरु महाराज के आशीर्वाद बना रहे। बुधाराम जी देवासी धन्यवाद। पूनमचंद जी लोतिया रायसर, श्याम जी बगानी वाह, अशोक जी वाह, आप रोजाना भजन सुनाते रहिए, बहुत बहुत धन्यवाद श्याम जी। बलवीर जी जाजरा, गोमाराम जी डूडी, पूर्वाराम जी सियाग, बाबूलाल जी हलवाई, बान सुपल जी, मेरे कमेंट बोलने की कोशिश, बिल्कुल साहब। बंसीपाल जी छिंपा साहब जय हो। सुरेश जी जांगू, राजू जी राम जी, जगदीश जी नानिया लटियाला साहब धन्य, बहुत शानदार। रेखा राम जी कड़वासरा, रामराज जी बाना, बालाराम जी, लाभूराम जी, कुंभाराम जी, गौतम जी कुमावत, प्रकाश जी देवासी, दिनेश जी राईका, क्या बात है, घेवर राम जी पन्नू, चौधरी कंवराराम जी खोट, भाई साहब कल भोम्या जी का भजन बिल्कुल, चेनाराम जी, बाबूराम जी साहू, केसाराम जी चौधरी, रामनिवास जी चौधरी, गजेंद्र जी मेघवाल, जय हो, हिमताराम जी चौधरी, राम राम सा, गिद्धाली जी शरण साहब ने राम राम, लक्ष्मण जी चौधरी, रामनिवास जी मगरवा, कालूराम जी विश्नोई, मांगाराम जी जाट, प्रेमचरण जी मुंजासर, आपका भजन बहुत अच्छा लगता है, धन्यवाद। कालूराम जी विश्नोई, नेमाराम जी रामदेव जी का भजन जरूर सुनाएंगे। मनोहर जी जाट राम राम, ओम प्रकाश जी राम राम, सही राम जी गोदारा जय हो, कालू राम जी सैनी राम जी राम, मेरा भला भोला भंडारी सुणो सा, मेरा भोला है भंडारी, जय हो। रामचंद्र जी प्रश्न, मूलाराम जी सांखला, भोपालगढ़ की धरती से, रेखा जी जेसीपी, राकेश जी, चंदन जी साईं बटाडू, गणपत जी खींची नागड़ी, भंवर राम जी जांदू, भागीरथ जी पैका, सुजाराम जी भजन बिल्कुल, जय श्री राम, मोतीलाल जी जय हो, तेजाराम जी बहुत बहुत धन्यवाद, पन्नालाल जी बाम्बू कोल्हापुर से, दिनेश जी राईका जय हो, जेठाराम जी बहुत बहुत धन्यवाद, प्रकाश जी भादू जय हो, भादू साहब पटेल, जुगताराम जी, मिश्रा राम जी, गोपाल सर, बलवीर जी चौधरी, बलवीर जी राम राम, कैसे हो आप? भागीरथ जी राईका जय हो। जोगाराम जी, बलवीर जी काफी समय बाद आप जुड़िया हो आज, घणा मोड़ा। भागीरथ जी राईका, जोगाराम जी खोट नहीं सर खोत। अच्छा खोत है क्या? बिल्कुल खोट नहीं खोत, क्या बात है, बहुत, सॉरी साहब। रामचंद्र जी प्रजापति बहुत बहुत धन्यवाद। मूलाराम जी सांखला, अशोक जी अच्छे लगते, धन्यवाद। दीपक जी जांगीड़, ताराचंद जी जांगीड़, रामजीवन जी डूडी, हनुमान जी डूडी, बीराराम जी रावतसर की धरती, गणपत सिंह जी राम राम, जय श्री राम, दशराज जी प्रजापत बहुत बहुत धन्यवाद। महावीर जी शरण आपके भजन अच्छे लगे। राजेंद्र जी प्रजापति बहुत बहुत धन्यवाद। आर एन डूडी जसनाथ, आर एन डूडी साहब तो काफी देर हूँ देख रहे हैं। लक्ष्मण जी पटेल, रनिया सर, दालूराम जी तांडी, कृष्णाराम जी, रघुनाथ जी गोदारा, मंगलाराम जी डोगीवाल, गणेश दास जी स्वामी जय हो, सुखाराम जी बारठ मेघवाल, लोकेश जी गोरा जय हो, रामकिशोर जी भाटी साहब ने घणा घणा राम राम, मदन सिंह जी भाटी साहब ने घणा घणा राम राम, घेवर जी बलाईरा जय हो, पुणे महाराष्ट्र से गोगाराम जी विरत, झुंझला धाम नागौर जय हो, मुकेश जी जांगीड़, बाबूलाल जी जांगू, रामनिवास जी डिडेला, रामनिवास जी जाम राम राम सा, अमर जी राईका, गुरु पूर्णिमा गुरुवाणी जरूर सुणाता, बस्तीराम जी बिश्नोई बामू जय हो, बस्तीराम जी ओम प्रकाश जी, मगाराम जी प्रजापत, लक्ष्मण सिंह जी राम राम, जीतू जी कड़वासरा जय हो, राकेश जी जेसीपी जय हो, ओमाराम जी बस्सी, जवारमल जी राम राम, मनोज जी चौधरी राम राम, अम्बूराम जी चौधरी राम राम, राधेश्याम जी शर्मा साहब ने राम राम, जगन्नाथ जी गुर्जर साहब मुंडल, कालू जी गुर्जर रास जैतारण से, जेठाराम जी कुलरिया साहब ने राम राम, खेताराम जी दर्जी, नरसिंह जी राजपुरोहित परो, राजू मोती जी सागर लंबा, ओम जी राठौड़ जय हो, गणेश के जी जय हो, हेतराम जी राठी, गणपत जी रायका, मडू सिंह जी राजपुरोहित, एक भजन गुरु पूर्णिमा का बिल्कुल साहब, रामेश्वर जी गरवा, रामकुमार जी गरवा, पूनम साहू जाट, बादाराम जी अंकलिया, राजू सिंह जी, मुकेश जी जांगीड़, भीख सिंह जी राठौड़, मोडाराम जी लालावास, शिव भगवान जी राम राम, श्रवण जी खिलेरी, धर्माराम जी जानी, किशन जी सुतार, असुलाल जी जयपाल पड़ोदी से, भागीरथ जी रायका, आप भजन सुनाओ जी। कालूराम जी पंवार, कल सुनाएंगे सा। आरएन राठी, आपकी वाणी बरसात शुरू हो गई, धन्यवाद। आरएन डूडी साहब, कितनी बरसात है। ओम जी राठौड़, मुकाराम जी सिद्ध, मूलाराम जी सांखला, आपकी आवाज बड़ी मीठी है, धन्यवाद। जवाहरलाल जी, जवाहरमल जी, दिलीप जी, रामनिवास जी डिंडेला, पूर्वाराम जी लोमरोड, सभी को राम राम। जगत गुजर मुंडन, सतगुरु साहिब की जय हो। राकेश जी जेसीपी, पीआर बोला, रविंद्र जी पंवार, सभी को राम राम। अब आपको मैं विदा लेता हूँ। ओमनाथ जी, चेतन जी कड़वासरा, सभी से बहुत बहुत धन्यवाद। अब मैं आपसे विदा ले रहा हूँ, कल फिर मिलेंगे नई भजनवाणी के साथ। जय हिंद, जय भारत, और जय राजस्थान, जय जय, जय हिंद, जय श्री राम।